मान साफ कर दे तने तू। फूल में इतने मान साफ कर दे। ठीक भाई। उन्हें जान होता है। ले बीरा माँ, डिस्टेम्पर भी होगो मकानां का और साफ सफाई भी ढंग तै होगी। और ये मैं सुनार कन होया हूँ सूं, किमटू छल्ली बनवाणी सै। भाई, सोनो चांदी भी आसमान छू रो सै। बेटा, नू सै अपनी देखी देखी बनवा ले। बीरा माँ, बनवाणी तो पड़ेगी। किम पूनम का भात भी तो ल्यावेगा बेटा। अरे माँ, या बात तो मैं भूल ही गयो थो, वो भी ल्यावेगा टूम तो। अरे बेटा, तू सुनार कन चलो जी, तू माँ को अपना भाव ताव कर आइए। ठीक। और मैं तेरी ताई कन जाऊँ सूं, गीता को बुलावा के कहूंगी। ठीक सै माँ, ठीक सै। आया, मैं भी जाऊँ सुनार कन। पूनम। हाँ, के कह था? के कर रही सा? चादर संभाल रही सी। मैं नू कह थो, ब्याह का रह गए थोड़ा दिन, ये भी बात नौतन कब जाएगी, नू बता। या बात आप के कहो सो? अरे क्या के कहूँ सूं, बात की कहूँ सूं, बात नौतन कब जाएगी? मैं भात नौतन जोगी थमने छोड़ राखी सूं। मेरे भाई की सारी जमीन बिकवा दी और थमने अपनी जमीन खरीद ली 5 किल्ला। मैं कह मुंह तै मैं अपना भाई घर बड़ जाऊं। बात सुन उरा नै, तेरो भाई टाइम पे भात भर ना आयो ना, तो गांव की पंचायत में हमारी बेइज्जती हो जाएगी और या बात हमारे बर्दाश्त ना होवे। तने बात को तो बेरो सै ना, मेरा बाप को पांच गांव में नाम सै। अरे बात तो ठीक सै, लेकिन मैं जाऊं तो कै मुंह तै जाऊं? मेरे लेखे तू अपने भाई का आगे चाहे हाथ जोड़, चाहे पैर पकड़, मेरे भात टाइम पै आणो चाहिए। पंचायत में मेरो सिर नीचे होगो, मेरा बाप की बेइज्जती होगी, तो मैं या बात बर्दाश्त नहीं करूंगा। तो या बात समझ जा अच्छी तरह। सुणे बहू मेरी बात, तेरा सुसरा को नाम गाम में इज्जत तै लियो जाए सै। जै तेरा सुसरा की बेइज्जती करा दी ना तने, जै तेरा भाई टाइम पे भात ना ल्यायो, तो तने घर तै धक्का मार के बाहर काढ दूंगी और हमेशा के लिए ए घर का दरवाजा बंद करवा दूंगी। ए माँ, जब तो थमने ना दिखी अक इन्हें भी भाई चाहिएगो, जब तो थमने पैसा और जमीन दीखगी, मैं कै मुंह तै मेरे भाई कने बड़ जाऊं। ए, सोन सामण रोए के मत दिखावा, मेरी पोती को ब्याह सै और मन्ने गाम में बुलाओ दिवा दियो, भात नोते ये तड़के जाए के ना। ठीक सै, माँ ये बात पर गौर करिए, माँ ने गलत ना कही इस तरह ते बात। जै मेरे भाई के घर चली तो गई मैं, और मेरे भाभी ने मैं ना बड़न दी, तो कै मुंह तै घर आऊंगी, पर भात तो जरूर नोत के आऊंगी, चाहे मेरे भाभी मने बड़न दो, चाहे मत बड़न दो। ए भगवान, कुछ तो रास्तो दिखाइए मन्ने तू। सुनो जी, चाय पी लो। चाय नहीं आई भाई। जी, आप क्यां तै सहमे सहमे सा लाग रहे हो? पूजा, तन्ने एक बात को बेरो सै? के जी? भाणजी को ब्याह सै और माँ मरती मरती या कह के गई थी, ऐसो भात भरनो सै जो गाम में कहीं ने भरयो ना हो। जी, आपने तो पता ही है, जीजी पूनम के करके गई थी अपने साथ में। सारी जमीन बेच के वा अपने पूरा गांव में थू थू करा के गई है। वा सारा गांव में नाक कटवा के धर दी अपनी, कोई इज्जत छोड़ी आपने? पूजा, आज भी मेरा दिल गवाही ना दे के ना पूनम जीजी ने जमीन बेची सै, वा पक्का अपनी सासू का दाज ते बेची सै। जी, आप अपनी भाण को इतना पक्षपात मत करो, ठीक है? जै जीजी चाहती ना, तो यो काम होण ना देती। घणी चै चै तो करा मत ना, और मैं जा रहू डेरे आला खेत में, अगर जीजी आवे तो मन्ने बुला लिए, ठीक सै? एक बार उसने आण तो दे, उनको ऐसो जात मांजनो काढूंगी, कदे वापस मुड़ के ना आवेगी। अरे के सोच में पड़ रही सा? जी, सुनो एक बात मेरी। के? मैं भात के हूँ खिलाफ। अरे घणी चै चै मत करा, मन्ने जितनी कही सै उतनो ध्यान राख। अगर जीजी आ जावे तो मन्ने बुला लिए खेत में आते, ठीक सै? यो पकड़ कप। ठीक है। नरेश, ओ भाई नरेश। देख, मन्नै सोची थी ना, वाई बात होगी। आगी देख, वा आई। भाभी, राम राम। ए, और ये दे राम राम, इब के करण आगी तू? ए, तन्नै सब किमे तो बेच खायो, यो ढूंढ बचवाया ना, मत छोड़िए तू। ए भाभी, तेरी भाणजी को ब्याह सै, मैं भात नोतण आई थी। ए, तेरा नुत रो सै भात, निकल तू बस इरा तै। निकल जा, जा। आई भात नोतण आली। हे भगवान, जो मैं घर पे सोच के आई थी, वाई बात बनेगी। उरा तो भाभी ने धक्का मार दिया, उठे तो सासू ने धक्का मार दिया। मैं किते की भी ना छोड़ी, ना मैं पीहर की रही, ना मैं सासरा की रही। मैं के करूँ, तू ही कोई रास्ता दिखा। उन दोनों माँ बेटा ने जमीन बिकवाई दी, मेरो के कसूर सै? तू मेरी क्यों परीक्षा ले रहो सै? मैं कित बड़ूं? तू ही कोई रास्ता दिखा बढ़िया। हे भगवान, जब मेरा भाई घर होतो ना, तो मेरी बेली जरूर धर लेतो। और वो बीरबानी की इतनी हिम्मत ना होती, वो मेरे धक्का मार के काढ दे। लागे तो जीजी पूनम ही सै। ए जीजी पूनम है, ए जीजी पूनम है, ए रुक। ए जीजी, कित जा रही सै? अरे भाई, अपने घर जा रही सूं मैं तो। चाल फिर आजा। अरे भाई, मैं तो सासरे जा रही ए, रो क्यों रही सै पहला, तू नू बता मन्नै। ए, के बात होगी बावली? बताइए जी, के बात होगी? आजा, चाल घर चाल, बैठ के बात करांगा, आजा। भाई, क्यों? मैं घर ना जाऊं भाई मैं। के बात? भाई बस इब छोड़ तू, के बताऊं तन्नै मैं? बता तो सरी जीजी। भाई ना मानना तो सुन। ए भाभी, तेरी भाणजी को ब्याह सै, मैं भात नोतण आई थी। ए, तेरा नुत रो सै भात, निकल तू बस इरा तै। निकल जा। भाण, अगर या बात सै तू घर चाल, तेरी भाभी की या हिम्मत जो मेरी भाण के धक्का मार दे। अरे आज उन्नै ही देखूंगा, तू चाल मेरे गैल। अरे भाई, तू भाभी तै कुछ मत कहिए, उनको कोई कसूर कोन्या, सारी गलती तो मेरी ही है। ए ना, तू घर चाल, आजा भाण चाल। भाई, पहले मेरी कसम खा, भाभी ने कुछ ना कहा। ए, तेरी कसम, कुछ ना कहूँ तेरी भाभी ने, आज तो जाई भी। चल तो भाई। आजा। आई भाई। ए भाभी, चोखा मन्ना, तेरी कोई गलती कोन्या भाभी, सारी गलती तो मेरी सै। अगर थारी जगह मैं होती ना, तो मैं भी यही सलूक करती। आजा जीजी, बैठ के बात करांगे, सारी उरे ही करोगे। पूजा, पानी लिया। चल भाई। आजा जीजी, बैठ। और जीजी, घर परिवार में सब बढ़िया? सब ठीक सै भाई। पानी ले ले भाई। और बता जीजी, क्या ड्रामा हो गया? भाई, तेरी भाणजी को ब्याह सै, मैं भात नोतण आई सूं भाई। भाई, एक बात बताऊं, मेरा आड़ को मुंह तो ना आए थो, पर मैं जानी बहुत मजबूर थी भाई, और उतनी मजबूर मैं आज सूं। कोई बात ना जीजी, अगर तू भात नोतण ना भी आती ना, तो भी मैं भात भरण आतो। मैं अपनी माँ का वचनां तै बंध रहो सूं जीजी। मैं ऐसो भात भरूंगो, ना गाम में किसे भर्यो और ना कोई भर पावेगो। अरे भाई, मन्नै या ही उम्मीद थी तेरे तै। जीजी, नू बताई तू, भात में ल्याणो के के सै? ल्या जी। भाभी ले। ले भाई, ब्याह का सामान की लिस्ट सै या। ठीक सै जी। ए जीजी, तू चिंता मत करे, तेरा खूब धूमधाम तै भात भर के आऊंगा, ठीक सै जीजी? ठीक सै भाभी। भाई, मैं चल लूं सूं, हैं? ठीक सै। तन्नै तो बेरो सै ब्याह का घर में घणा ही काम खिंड्या रहे सै। ठीक सै भाभी। ठीक सै। ठीक। ले भाई, धर दे।